दुख डेरा लालन लय लतीफ चे अंदर थिया आखेरा पो पिठूं थिया पेरा पुरंदे जाम पुनलला ससुई हल ज सुञ में तू माग छडे मुंद हाड़े पुछा होतन जे आई राहु निहार ज रंद पो पुनु कारण पंथ पुरज पराही पहाड़ जो जदी अन्या आस आरी चनमा आई मून पली मूर जत रोले जबल में व्या डागा काहे दूर वाहे लुड़क लतीफ चवे थका निमाणी नूर सरत्यूं मुखे सूर आए दिहा दी डेरन जो बंबोरा बार थी आई हली आस पले करन जे कदमन जी खड़ियो मिठी मोह मले पो जानिब कान जले आई रोंदी वने रत फुड़ा बंबोरा निकती ससुई निकती लाल लिया लाए एडा पंध पहाड़न जा विंदस पुनल लाए पुछाए पो उनी के परचाए आऊं वठी विंदस वतन ते जदी कारा कयम कपड़ा से छपर दिना छिनी पो लकन मज लतीफ चे आऊं रातो दिया रुनी पो जिय में जत जिनी से सुख थी सुमदियूं की न की कारा कंजस कपड़ा ऐं सरतियूं कंजास सूअ तिनी जी फिरुआ मुखे हो दर देखारियो दोस्त जो जदी कारा कंजस कपड़ा सरतियूं सूग कंजास सुञन मंज सैयद चवे आऊं हशर करे हलंदियास पो भंडण करे भंजंदियास सा बाई हो त बारो चल्ला पर जदी जडे वढे चीरे चिचरे अंदर अध कयोम डमर डेरन संदो विसरी कीम वियोम तेहा पो थियोम आरो अजी बन जेला जदी वढे चीरे चिचरे जडे बारे कयाऊं बेरा लथे सिज लतीफ चवे कया गुंदरन घेरा पो वडी के वेरा सरत्यूं सूर पिरायम पर जदी वढे चीरे चिचरे जडे खोड़े लाथाऊं खल हियूं पियो मुंह में ऐं के न बुधा हुल पो संदा सूरन सल के मुखे आछाऊं अब्दुल लतीफ चए पर जदी वढे चीरे चिचरे जडे कीमूं कयाऊं पो वडा नाल नीह जा अची हथन सा हयाऊं पो कहल न कयाऊं ऐं विधऊं लूण वढन में जदी विधऊं लूण वढन में वरी पटी न कयाऊं पाण पो किथां लगई लतीफ चवे इयो बारो चाणो बाण हित हेखरड़ी हाण आऊं केसा अंदर ओरिया जदी पेही जा पाण में ऐं कयम रूह रिहाण त नकी डुंगर देह में ऐं नका केचन काण पुनु दुहियस पाण ससुई ता सूर हुआ दिना जीण लाए जेजूं जडे डेरन मुखे दुख भगिस जा बंभो रखे ताजा सूर मिड़ई सुख पो लथी मुता लुख आऊं पुनु थियस पाणे वई ससुई जी सूआ खलक आदम अल्लाह सूरत ही या वरन मंज फिरुआ चरी मंझा चूआ खणी हो त हंज कयो जदी कढ पुनु अडे काए ऐं चाठे रूह चरियो कयो उथे वे ओडाई सुते पुण साएज अल इश्क हिजाबल बैनल आशिक वल माशूक या लाशक थी लाएज पो आर्याणी आहे बियो सरतियूं सुजेम की न की जदी काफूं काई जास आऊं जे मोटरा ता कुर मेणो बानी बारो चल जी आऊं संग न साईं दियास अल फिराक अशद मिनल मौत हिते न हुंदियास पो आन लाही दियास जेकर जियरी जत दिसी मरां मला साहब आगे भला जेकड़ो गजल बुधाईंदासीं मौलवी हाजी अहमद मला जेकड़ो गजल है मला जदो दोस्त तुंहिंजी दोस्तीअ जो दास्तानो ॿी तरह दोस्त तुंहिंजी दोस्तीअ जो दास्तानो ॿी तरह कई दीवाना देश में पर तुंहिंजो दीवानो ॿी तरह दोस्त तुंहिंजी दोस्तीअ जो दास्तानो ॿी तरह मला जदो त दोस्त के दम धन घुरे दम मन घुरे दम तन घुरे दोस्त के दम धन घुरे दम मन घुरे दम तन घुरे पर जदो हिक बहाने खे भञा ता ठक बहानो ॿी तरह दोस्त तुंहिंजी दोस्तीअ जो दास्तानो ॿी तरह कई दीवाना देश में पर तुंहिंजो दीवानो ॿी तरह मला जदो त आद सां अहवाल ओरण यार आहे आमद लाए ऐब अहद सां अहवाल ओरण आहे आमद लाए ऐब पर जदो हिक अहद में आसरो बियो आस्तानो ॿी तरह दोस्त तुंहिंजी दोस्तीअ जो दास्तानो ॿी तरह कई दीवाना देश में पर तुंहिंजो दीवानो ॿी तरह मला जो गज़ल त तीर जीअं तारा अखियुनि जा ऐं तिर लहे 13 किरोड़ जेको महबूब जी गिल ते तेरा उन्हनि जी मला साहब कीमत पियो लगाए
तो तीर जिया तारा अखियन जा दिल लहे 13 करोड़ मुंहिंजी कीमत केतरी तब कड़न कासे में हुजा तू करी पासा पियो ऐं कंहिंजे पासे में हुजा देर के दम दोस्त दिल पर ता दम दिलासे में हुजा तू करी पासा पियो ऐं कंहिंजे पासे में हुजा मला जदो मण खपन था माण किन के ऐं मास जा हर मास में मण खपन था माण क्यों अखियूं मण खपन था माण किन के ऐं मास जा हर मास में मास जा गोश्त हर मास महीनो जदो इन अखियन के हिकड़े महीने में अलाई केतरा मण इन अखियन के गोश्त जा खपन मण खपन था माण किन के ऐं मास जा हर मास में मास मुंहिंजो वियो करी तब हेक मासे में हुजा तू करी पासा पियो ऐं कंहिंजे पासे में हुजा देर के दम दोस्त दिल पर ता दम दिलासे में हुजा ऐं तू करी पासा पियो ऐं कंहिंजे पासे में हुजा मला जदो आम मजमे में अरज हिन अहवाल मला जदो मुल्क पंहिंजे में मज़ो कन मजलसूं महबूब सां मुल्क पंहिंजे में मज़ो कन मजलसूं महबूब सां पो वड फुड़ो वसंदो रहे ऐं वंगे वलासे में हुजा तू करी पासा पियो ऐं कंहिंजे पासे में हुजा देर के दम दोस्त दिल पर दम दिलासे में हुजा मला जदो आम मजमे में अरज हिन अहवाल अहमद लाए ऐब आम मजमे में अरज अहवाल अहमद लाए ऐब पर जदो इन दिल घुरे थी हिन दिल घुरे सां के घर खुलासे में हुजा ऐं तू करी पासा पियो ऐं कंहिंजे पासे में हुजा देर के दम दोस्त दिल पर ता दम दिलासे में हुजा ऐं तू करी पासा पियो ऐं कंहिंजे पासे में हुजा मला यो गज़लात सजण तोखां सिवा संद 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 सुजन सट सूर जा सटका सजण तोखां सिवा संद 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 सुजन सट सूर जा सटका फटे फोड़ा है फोये दिल ता फट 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 मथे फटका सजण तोखां सिवा संद संद सुजन सट सूर जा सटका मला जदो बचाए बुत बचाया कियां ऐं बचे बुत बाज़ बहरीअ खां बचाए बुत बचाया कियां ऐं बचे बुत बाज़ बहरीअ खां जदो झुरे जीअं जीअं झटी झटपट ती अखियूं झटपट हणन झटका सजण तोखां सिवा संद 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 सुजन सट सूर जा सटका फटे फोड़ा है पोये दिल ता फट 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 मथे फटका मला जदो धड़ाधड़ धाड़ सिर धड़का दुनालियूं दूर धक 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 सां धड़ाधड़ धाड़ सिर धड़का दुनालियूं दूर धक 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 सां जदो सिसू पट जो किरण पट ते तो निपट पट पट जा भी पट पट का सजण तोखां सिवा संद संद सुजन सट सूर जा सटका फटे फोड़ा है फोये दिल ता फट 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 मथे फटका मला जदो धिकारी दोस्त पियो दम दम पर कदम ते दम संदम पुंजदम धिकारी दोस्त पियो दम दम कदम ते दम संदम पुजिंदम लतन में लाश ही लाशिक वणई लट लोड़ या लटका सजण तोखां सिवा संद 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 सुजन सट सूर जा सटका फटे फोड़ा है फोये दिल ता फट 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 मथे फटका मला जदो तो सजण हो सिज लथे अचणो लथो सिज ॿियो बि सिज उभरियो सजण हो सिज लथे अचणो ऐं लथो सिज ॿियो बि सिज उभरियो छो न आया जदो अञा अहमदी इन ओडीअ में त अलाए कहिड़ी पियन अटका सजण तोखां सिवा संद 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 सुजन सट सूर जा सटका फटे फोड़ा है फोये दिल ता फट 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 मथे फटका अञा हिकिड़ो मला जो गज़ल आहे मला जदो वाह जो बन जस जवानी यार सेब ॾींहं आया विया वाह जो बन जस जवानी सेब ॾींहं आया विया मला जदो तड़ तराई ते तेल फुलेल ऐं फणियूं सींद सई सुरमे जी कानी यार सेब ॾींहं आया विया वाह जो बन जस जवानी सेब ॾींहं आया विया मला जदो शादियूं शान शुगल शफ़क़त शब रोज़ शिकार शादियूं शान शुगल शफ़क़त शब रोज़ शिकार छा रहंदो जदो यादि ॻाल्हियूं यार जानी सेब ॾींहं आया विया वाह जो बन जस जवानी सेब ॾींहं आया विया मला जदो ते हिक हथी को हथ हथ में ॿियो हथ रंगियल टी हथ चुरांद शाइरी ऐं ज़बानी सेब ॾींहं आया विया वाह जो बन जस जवानी सेब ॾींहं आया विया मला जदो मुल्क सभु हिकिड़े ई मालिक जो यार ॿिया मालिक मंझि मुक़ाम मुल्क सभु हिकिड़े ई मालिक जो ॿिया मालिक मंझि मुक़ाम पर जदो ख़ुदि आमदी अमानी यार ॿिया ॾींहं आया विया वाह जो बन जस जवानी सेब ॾींहं आया विया मला जो गज़ला मला जदो थीमा कुर्बान कदमा तूं त कॾहिं जानी कदम ॾेंदा जदो मुंहिंजो महबूब हिकिड़ो कदम ॾे उन कदम तां कुर्बान थी वञा थीमा कुर्बान कदमा तूं कॾहिं जानी कदम ॾेंदा बिना दीदार दे दिलदार हे दिलगीर दम ॾेंदा थीमा कुर्बान कदमा तूं कॾहिं जानी कदम ॾेंदा
मला जदो सजन सद मरहबा तैकू दितम दिल दिल रुबा तैकू सजन सद मरहबा तैकू दितम दिल दिल रुबा तैकू यार सुबह बादे सबा तैकू सनी आसिर सदम देंदा थीवा कुर्बान कदमा तू कदा जानी कदम देंदा बिना दीदार दे दिलदार हे दिल गे दम देंदा मला जदो जे हा मौका न जावण दा त किया कम नी हलावण दा जदो जिते वञण जी घटी कोन ही पोते फासण जो कम कोनो जे हा मौका न जावण दा त किया कम नी हलावण दा नको आसारी आवण दा रुगी दिला से दम बदम देंदा थीवा कुर्बान कदमा तू त कदा जानी कदम देंदा बिना दीदार दे दिलदार हे दिल गे दम देंदा मला जदो जे हाथ दे वई आप भाई दाने त आमंद बेदे न सा दाने खुद खुदा तो के दे पोतू बे दाना छो सही जे हाथ दे वई आप भाई दाने त आमंद बेदे न सा ताने जे मिलन ओरू कदू आने त परवर लख बदम देंदा थीवा कुर्बान कदमा तू त कदा जानी कदम देंदा बिना दीदार दे दिलदार हे दिल गे दम देंदा अरे भाई आगे निंदाई ने मुंह को खंदी आई जे तो बाव करे खाली करे आसे पासे रात दागे किया धमेरा कम बुदा है ग्राम में मलाया बुदा को याद अरे भाई क्या विषय जो एक एक कुछ याद हो सुरपुरब मां सावण फकीर वो कुछ पढ़ूंदा इलाही शायर मौजूद है ना लाई भलाई है सावण फकीर सुरपुरब में जदो फकीर जदो कांगल करीबन मां तो आंदो कुजाड़ो मुखे दई आन मुंजा पिरी अज सूरन संदो सुगाड़ो सो अथम आदे सनजो को मन ते मुंझाड़ो अची वेंदम ओडड़ा के खणी कात कोहाड़ो पो मोहबन डिठे माफ थिए ले दर्दन दुआड़ो पर सारिया पई त सावण चे जीन तमारे ताड़ो मुझे पिरन जो पाड़ो अज कांगल केड़ी कुंड ते कांगल केड़ी कुंड ते मुंजा सैण सुजन आऊं मरात मोचारी थिया पर हो हयाती हुजन आऊं आशकन जो थियो आधी रात उथन जीरे जानिब यार के मुंजा पसा वनी पहुंचन पो सिपरी मुंजा सावण चे वरी घड़ी मंज था घुरजन पो नी है नियापन सावरी कांगल मुंजी कान गई कांगल थींदी कान का जेसी न विंदे पाण हेकर हबीबन के हली कर तू जान पो अचण वसा जीवन जे पर चवण तो जुगान मारे कुटे पाण के कयम रतो छाण त मांदो की मोहब्बत ला हु हथ बाणदा हाण मु सुनी का सावण चे तू पिरी कीम पलाण पो केड़ी करे दो वाखाण सावरी कांगल मुंजे करीबन जी कांगल करीबन जी तो वातू छड वाई हो पलाणे परदेस व्या थया रातू उधा राई अजीबन जे अचण जो नाहे भरवसो भाई हकीकत हाल जी सा हबीबन कान हलाई नका खबर आंदी खिया ते ऐ नका वसल वाधाई सूरन मंज सावण चे मन थिए गाय त साबित सच्चाई पो हर हर हलकाई आहे वणन दर दोस्त जे खिया ताडे खबरू दे कांगल मुखे कल तू लयो तो लातियूं करे दई वाधायूं अवल त सिगे इंदा सिपरी जा लाइंदा पर पल जानिब जी जुदाई जा थया थम के जी अंदर में जल अज लिखया थम पैगाम पिरन दे सा चिट्ठी खणी चल पो दा करे दर ते वनी बोल जे बाबी हल ई चेज तो सूरन जा सावण चे अथम के सीने अंदर सल जे न मिलणो अथई त मिल न त हाण साह दो वने सिक में कांगल कल केई तो आंधी अजीबन मुंजो जी जडो कयो इन इश्क जे उलंभन मुंजो जी जडो कयो पेच विझी पिरन मुंजो जी हो जडो कयो इनई ओन्याणन भगो सजो न थिए ऐ मोती तोणे मन पर देई रहे रुपए जो हो गंढियो सराफन सो विचा संदो सूर जो मेटियो की न मलूकन इने अकुल जे इसरार से हो जोड़ियो जानी बन मुंह भायो ता फेरो कंदा पर थियो मेलो महीनन पो वनी सोगा थया सावण चे हु वडे वकूफन पो कांगल करी बन मुता फेरो ही खणी फिटो कयो आओ डामी कांगड़ा तू लमी मथे लाम आवडामी कांगड़ा तू लमी मथे लाम खिया ताडे खबरू त जखन के अचे आराम कैदी बनाए वियो
ऐ कुर्ब जो ऐ दिल में हणी दाम इश्क आहे अड़ांगो ऐ नीअ संदस नाम पो सुञाणी जिन हो सोगो कयो यार से असल वा इमाम दिन शराबन तहूरा ऐ जल्द पीता हूं जाम पर सजी उम्र सावण चए वरी तलब न रखया हूं ताम पो कामिल दी क़याम कजई पोइवारी परदेसन जी कांगल करीबन मां तू हली आए हेर लुधे कदे लोक मां अज कांगल तोखे केर तू तो चढ़ी वे चाउठ ते ऐं पसी छाव छुगेर पकी खबर बुधाए प्रिय जी ऐं दाना करन देर त कदे ईंदम अंगण ते मुंहिंजा प्री भरे पेर सुणी मां न सगी थिया लहे मन ता मेर फी असने तकरीम भड़ सुञाणा भेर सूर तनी से सावण चयाऊं वंजा इने वेर पो अची फंगड़ा फेर मूं जडी जी जान ते मेहरबानी अब गंज दिया मेहरबानी दिल वारी गाल हाण कई तो माइक संभाल जा बाबा सांगे रोली लाइन है हाँ जो ना सबसे थोड़ा टाइम दिया बाबा हाँ इतनी बात है ये मेरा बुकरन में अरे वो अली मला अरे तो दिल में आ दिल लिखी हैंड राइटिंग तेरा ध्यान करता है मौला तू सब दाता है मौला दर्शन तेरा दर्शन तेरा जो भी पाए जितनी मेरे से बंद देखा ना यार रिकॉर्डिंग बोला